किसान नेता राकेश टिकैत ह भाजपा ल बताइस दिमागी बुखार, कहिस, दिमागी बुखार जइसे बीमारी हे भाजपा, जइसे बंगाल म देहे गइस, वइसे ही हर जगह देहे जाही दवा। 3 बछर म ये पूरा तरह हो जाही ठीक। कांग्रेस विधायक बृहस्पत सिंह के बयान म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव करिस पलटवार, कहिस, बृहस्पत सिंह के बयान हे अपरिपक्व अउ बचकाना। न मैं ज्योतिरादित्य सिंधिया, न मैं अमरिंदर सिंह, मैं हंव टीएस सिंहदेव। मैं कोनो अवसरवादी नेता नो हंव, बीजेपी म नइ जावंव 100 जनम तक। रायपुर जगदलपुर मुख्य मार्ग म केशकाल घाटी के तेलिन सती माता मंदिर कना देखे गइस एक तेंदुआ। केशकाल घाट के आठवां मोड़ म सड़क के किनारे बइठे रहिस तेंदुआ। लोगन म बने हुए हे दहशत। सूरजपुर म काम से घर लहुटत युवक ल पटक के मार डारिस हाथी। नाराज ग्रामीण सरहरी प्रतापपुर मार्ग ल करिन जाम। महिला मन वन विभाग के रेंजर मन के कॉलर पकड़ उंकर संग करिन गाली गलौज। तीन वन कर्मी होइस सस्पेंड। दंतेवाड़ा के गीदम थाना क्षेत्र म विधवा महिला ल शादी के झांसा देके चर्च के एक पास्टर करत रहिस दुष्कर्म। महिला गर्भवती होइस त पास्टर ह गर्भपात खिलाइस दवा। एकर बाद महिला के बिगड़िस तबीयत, आरोपी पास्टर गिरफ्तार। आईसीएमआर अउ सीजीएमएससी के बीच स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के निवास कार्यालय म एक एमओयू होइस साइन। सीएम बघेल के विधानसभा म बनही बड़का रिसर्च सेंटर। बीजापुर म नक्सली मन के प्रेशर आईईडी म विस्फोट से सीआरपीएफ 170 बटालियन के दू जवान होइन घायल, दूनों के चलत हे इलाज। रोड ओपनिंग म निकले रहिस बटालियन के जवान। मोदकपाल थाना क्षेत्र के हलबापारा म घटिस घटना, एसपी करिस एकर पुष्टि। कोरबा वन मंडल म पेड़ के अवैध कटाई लगातार मिलत शिकायत म वन अमला करिस कार्रवाई। जांजगीर पासिंग नंबर वाला टाटा सफारी ल पकड़े गइस। चालक वाहन छोड़ के होइस फरार। वाहन म लोड 14 गोला सागौन के लकड़ी अउ वाहन जब्त। पथरिया चोरभट्ठी म किसान के जमीन ल हड़पे बर निर्दलीय पार्षद ह फर्जी इकरारनामा तियार कर न्यायालय म करिस पेश। एखर शिकायत म पुलिस ह निर्दलीय पार्षद के खिलाफ धोखाधड़ी के मामला करिस दर्ज। पुलिस फरार आरोपी के करत हे तलाश। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।